नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। Go
पंचभूत ए देहा महिमा न जाणू मु ब्रह्मा रुद्र मुनि मनु बुद्धि विचार अनुमानी वेद पुराणे परिमाणी जे ज्ञान जोगे इंद्रिजिणे तोर महिमा न प्रमाणे
तोते भंडिली पद्मनाभ एणु होइली अपराधी तू नाथ करुणा बारिधि मो अपराध क्षमा कर भो नाथ शरण तोहर मु तोर नाभि पद्मजात तोके न जाणु जगन्नाथ मु तोर जेते कांतर तोके न जाणु चक्रधर आवनी आदि पंचभूते मन चेतना अहंकृते जीव परम भाव बही ब्रह्मांड पाळु भावग्राही केते ब्रह्मांडर मूले उडु अछन्ति अंतराळे जळा कबाटी बाटी जेन्हे रेणुए उडन्ति गगने मुए काण्ड मध्ये रही सप्तचा खण्ड देह बही अछई जीव आत्मा धरी तो माया पटल बोरी एते अंतर तोर मोर तोते भंडिली मो पामर गर्भ भितरे सुत थाई से जिन्हे पाद प्रहरई से अपराध चित्ते घेनी कोप की करई जननी तो नाभि कमलु मुजात तोते भंडिली जगन्नाथ तोहर उदरे पशिली अशेष ब्रह्मांड देखिली जलधि शयनर काळे ए कथा जानन्ति सकळे नभवनि देह व्यापी तू नाथ नारायण रूपी सकल नर आत्मा हेउ तेणु नारायण बोलाउ प्रलय जळे थिलु सोई तो रूप देखिलाई मोहि देखि सानंद मोर मन तू कि न जाणु जनार्दन मिथ्या नु होई नाई कथा तोते हे साक्षी तोर माता गोपाल कुमारंक मेळे माटी भक्षिलु जेते बेळे जसोदा देखिला तो तुंड उदरे अशेष ब्रह्मांड बाहर भीतर आच्छादी तो माया बळे अछुरुन्धी एबे वृंदावने मोते
ब्रह्माए खटन्ति पयरा तुहि तोहर माया बहु ब्रह्मा शंकर रूप बहु सृष्टिर अग्रे मोते करी संखोली देलु वेदचारी जगत कराई भियाण तू ताहा पाळु नारायण भूत भावन रूप बहु भकत हिते नित्य थाउ शंकर रूपे करू अंत तेणु तू बोलाऊ अनंत देव ब्राह्मण ऋषि पशु एते शरीर तु प्रकाशु दुष्ट निवारी संथ पाळु दयारे धर्म तु संभाळु संसारे हेउ अवतार दुष्ट दल नबान तोर तू नाथ धर्म करु रक्षा खल नाशन तोर दीक्षा काहिकी परिकिस पाई केतेबेले बा खेलु तुही विस्तारी तोर जोग माया के जानी पारे प्रभु एहा जोगेश्वरंकु अगोचर भोनाथ ए लीला तोहर तेणु तो मायार जगत तू तहु हन्ति आत जात बिजुली झटक जे सन मेघरे देशी हन्ति लीन तू नाथ पुरुष पुराण ज्योति स्वरूप ठुल शून्य नियत पूर्ण निरंजन उपाधिहीन सुख पूर्ण सकल जन्तु मध्ये तुही बिहरु आत्मा रूप होई गुरु वचनु ज्ञान सार पाई जे करन्ति विचार भक्ति भावरे ज्ञान लाभ हुई जार पद्मनाभ भव जलधि से तरन्ति माया पटले न पड़न्ति आत्मा को आत्मज्ञाने जानी चिंता न करे जेउ प्राणी अज्ञान भावे ज्ञान नाश रज्जुरे जेन्हे सर्प त्रास जीवर बंध मोक्ष दुई अज्ञान भावु जात होई तोहर तत्व जे जानई ताहार बंध मोक्ष नाही आदित्य सदा प्रकाशिले न थांता दिवारात्र
भवसागरु हन्ति पार हे ज्ञानी लोकंकर मत तोहर दयारे अनंत तोते निरूपिए शरीरे शरीर भ्रांति दूर करे निकटे सर्प जार थाई से किया नक पारे चाही सर्पर प्राय तो स्वरूपे ज्ञानी जागरित आपे तोर दयारे तोते जानी भावी तरन्ति साधु प्राणी तो अनुग्रह जारे नाही ब्रह्मांडे लोडिले न पाई केते कहिबि नाथ तोते हेमंत आज्ञा हेउ मोते नाना जोनिरे जात कर तोर सेवक मध्ये बर अपराध क्षमा कर मोते तो पादे सेवई जे मन्ते गोपे अछन्ति जेते जन के तांक पुण्य करुआन होइण बाछुरी कुमार स्तन्य पीलु ताहांकर तो मनोरंजने अनंत जगे नहिले समरथ नंद जसोदा गोपी गोप अनेक करिछन्ति तप तु नाथ मित्र ताहांकर ब्रह्मा शंकरे अगोचर तो पाद पद्मर अमृत तेणे लोभित जार चित्त मन भ्रमरे करि पार
ଅଛି ଭାତ ପୋଇ ଦେଖିଲେ ଗୋପୀନାଥ କୃଷ୍ଣର ଅଙ୍ଗୁ ବହେ ଝାଳ ଡାକନ୍ତି ଆସ ନନ୍ଦ ବାଳ ଏକଇ ଗ୍ରାସ ନାହୁ ଖାଇ ଲୋଡ଼ି ଆଣିଲୁ ବର୍ଷା ଯାଇ ଆସି ତୋହର ଠାବେ ବସ ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦ ହସ ହସ ଶୁଣ ରାଜନ ହରି ରସ ଯାହା କହିଲେ ବେଦ ବ୍ୟାସ ଗୋପାଳ କୁମର ବାଛୁରୀ ଶରୀରୁ ଯାହା ଜାତ କରି ସର୍ବ ଶରୀରେ ସଂହରିଲେ ସଙ୍ଗ ପୁଅକୁ ଘେନି ତୁଲେ ଅନ୍ନ ଭୁଞ୍ଜନ୍ତି କୃଷ୍ଣ ବସି ଗୋପାଳ ପୁଏ ପର ସଂସି ଭୋଜନ ସାରି ଜଳେ ଯାଇ କର ଚରଣ ମୁଖ ଧୋଇ ବେଳ ହୋଇଲା ଅବସାନ ଗୋପୀ ଚଳିଲେ ଭଗବାନ ପଥେ ଅଘର ଦେହ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ନିତ୍ୟ ଖେଳିବା ଏଥେ ପଶି ଶୁଣି ଗୋପାଳ ପୋଏ ହସି ଗ୍ରାମ ନିକଟେ ପୋଇ ଯାଇ ଅତି ସାନନ୍ଦେ ବେଣୁ ବାଇ ମୟୂର ପୁଚ୍ଛ ଗୁଞ୍ଜ ମାଳି ଗୁଞ୍ଜରା ପାଟି ରଙ୍ଗ ଡାଳି ଗୋରଜ ସୋହେ କୃଷ୍ଣ ଦେହେ ବେଢ଼ି ନାଚନ୍ତି ଗୋପ ପୋଏ ଗୋପୀଙ୍କ ନୟନ ଆନନ୍ଦ ହୃଦୟ ପୂର୍ଣ୍ଣିମାର ଚାନ୍ଦ ପୋଏ ମିଳିଲେ ଯେଝା ଘରେ କହିଲେ ମାତାଙ୍କ ଛାମୁରେ ସର୍ପ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଗିଳୁଥିଲା ଆପଦୁ ଗୋବିନ୍ଦ ରଖିଲା ସର୍ପ ଯେ ପାଟି ପାଡ଼ିଥିଲା କୃଷ୍ଣ ତା ତାଳୁ ବିଦାରିଲା ସେ ବାଟେ ହୋଇଲୁ ବାହାର ପଛେ ଗୋଥିଲା ଦାମୋଦର ଶୁଣି ଚକିତ ଗୋପ ନାରୀ ଭୟ ବୋଲନ୍ତି ହରି ହରି ଶୁଣି ପରୀକ୍ଷା ଦ୍ରୁପବର ସୁଖକୁ ବୋଲଇ ଉତ୍ତର ପରୀକ୍ଷିତ ବାଚା ଭୌମୁନି ନିଜ ସୁତ ପାଇ କେମନ୍ତ କଲେ ଗୋପ ଗୋଇ ମାୟା ବାଳକେ ସ୍ନେହ ଯେତେ ନିଜ ବାଳକେ କଲେ କେତେ ଏଣେ ତ ମୋହର ସନ୍ଦେହ ଭ୍ରାନ୍ତି ମୋ ଯାଉ ମୁନି କହ ସୁକ ବାଚା ସୁକ ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ରାଏ ଜଗତ ଅଛି ମାୟା ମୋହି ଆତ୍ମାକୁ ନ କରନ୍ତି ଚିନ୍ତା ବିଷୟ ଜଡ଼େ ବଳବନ୍ତା ସୁତ କଳତ୍ର ଦେହ ବିତ୍ତ ସ୍ନେହେ ଜଡ଼ିତ ଅବିରତ ତଥାପି ଜାଣ ରାଜା ତୁହି ଆତ୍ମା ହୁ ପ୍ରିୟ କେହି ନାହିଁ ସୁତ କଳତ୍ର ଦେହ ଭଙ୍ଗ ଜରା ବ୍ୟାଧିରେ କ୍ଷୀଣ ଅଙ୍ଗ ହେଲେ ହିଁ ପୁଣି ପ୍ରାଣୀ କେହି ଜୀବନ ଆଶା କି ଛାଡ଼ଇ କୃଷ୍ଣ ତ ଜୀବର ଜୀବନ କିମ୍ପା ନହିବେ ପ୍ରିୟତମ ଏଣେ ପୁତ୍ରଙ୍କୁ କଲେ ଦୟା ବିଶେଷ ଗୋବିନ୍ଦର ମାୟା ପୂର୍ବହୁ ଅତି ସ୍ନେହ ଭରେ କୃଷ୍ଣେ ପାଳିଲେ ଗୋପପୁରେ ସେ ହରି ପାଦେ ଦେଇ ମନ ନିରତେ କରଇ ଯେ ଧ୍ୟାନ ବିପଦେ ତାର
जेमंत कले बाळ केली 16 बरस होइबे जेते का कले बाळ भावे एणे तू सावधान खंडिबु मोह जड़ भ्रम दासर दास जगन्नाथ गीते गाइला भागवत पंडिते नघे निब दोष हरिचरित सुधरस कृष्ण सबुरी देहे थाई जहाको जेमंत बुझाई के करी पारिब तान चित्त को साक्षी भगवान मो मन मोहिले मुरारी पुराण गीत अर्थ करी एणु मोहर ज्ञान नाही बाळुत जन प्राय होई सुजने एणे मन देले कृष्ण भेटिब तुम्हे भले से दया निधि हेले भेट नथिब ए संसारे कष्ट इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे पूर्वार्धे ब्रह्मस्तुतिर्नाम 15 अध्यायः।